मइके के सुध झन लमाबे। जा ललौरी रे बेटी, मइके के सुध झन लमाबे। मइके छोड़त हावन, तोला छोड़त हावन, ददा। तोला छोड़त हावन। जिनगी म सुख तैं हा पाबे। बेटी चंदा। आज बचपना से तोर माँ तोला छोड़ दिस चंदा। हाँ बाबूजी। तोला पाल पोस के बड़े करे हंव बेटी। हाँ बाबूजी। जे घर में तोर रिश्ता तय करे हंव चंदा, हाँ बाबूजी। ओ घर में जाबे चंदा, ओ घर ले मरे निकलबे, फेर जियत मत निकलबे बेटी। हाँ बाबूजी। जा दुलौरी बेटी, मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरी चंदा। बेटी चंदा। हाँ बाबूजी। तोर जीवन में कतको बड़े परीक्षा के घड़ी आय बेटी। हाँ बाबूजी। तोर जीवन में कतको बड़े समस्या आय चंदा। हाँ बाबूजी। ये नारी समाज के, नारी जात के इज्जत ल रखबे बेटी। हाँ बाबूजी। ये तोर गरीब बाप के लाज ल रखबे चंदा। ओ घर ले मरे निकलबे, फेर जियत मत निकलबे चंदा। हाँ बाबूजी। जा दुलौरी बेटी, जा दुलौरी बेटी। ए भाटो। हाँ। ए में हमन बस स्टॉप आ गेन गा। हाँ। हमर दीदी के संग ले ना झन छोड़बे भाटो। कभू नहीं छोड़ंव वो। अउ भाटो। हाँ। हमन ला संग छोड़ौनी पैसा देतेस कहत रहेंव गा। अच्छा, संग छोड़ौनी पैसा? हाँ। मैं तो पैसा देबे करहूँ, हाँ? लेकिन मोर साथ मोर भाई आहे, ओकर से पहली मांग के आव, ओकर बाद में दूहूँ। ता कहाँ हे तोर भाई हा गा? अच्छा, मोर भाई ल कथस? हाँ? ओहा ओत खड़े हे। अरे, ए दीदी, आ तो या। का हो गया? अरे, सुनत हस या? हाँ? हमर भाटो ला देखथन ते अब्बड़ स्मार्ट दिखथे। हाँ या। अउ ओकर संगवारी ह कइसे वहाँ मछरी बेचइया असन दिखथे गई? हाँ, मैं मछरी बेचइया। ले, खोकसी ले, खोकसी। ए ह ना या, हाँ? ट्रेन में पैसा मंगइया असन दिखत हे या। तो वइसे ते बहिनी। हाँ, मैं पैसा मंगइया। मैं नाची रे, मैं नाची रे, ला दे, मैं नाची रे, ला दे पैसा। ये वो नो हे बहिनी। अई तैं या? ये ना, टेका हरदी के ना। हाँ? गली गली में झिल्ली बिनइया हे ना। हाँ? वही हरे। वइसे करे हाँ, बहिनी। मैं झिल्ली बिनइया। ले, केस के बलदा फुग्गा ले, फुग्गा। अई ये समधी। काय? आ तो। ये समधिन के का काम पड़े हे, मोला बलावत जी। समधिन के का काम पड़े हे, मोला बलावत जी। ये हाँस के मीठ गोठियावत हे, आमा मंगावत जी। हाँस के मीठ गोठियावत हे, आमा मंगावत जी। समधिन के का काम पड़े हे, मोला बलावत जी। समधिन के का काम पड़े हे, मोला बलावत जी। हाँस के मीठ गोठियावत हे, आमा मंगावत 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 जी। अई समधी? हाँ। सुनत हस या? हाँ, हाँ। हमन तोर भाई ला संग छोड़ौनी पैसा मांगेन ना? हाँ, हाँ। त ओहा तोला धरे किसे दई दे ना? त ते कामे धरबे समधी? अई में हा या? ए में या? अई लुगरा कचरा में? ए में छलन दिही या? चीर के लुगरा ला बना ले तैं रुमाल। ये समधी। अई का होगे? चीर के लुगरा ला बना ले तैं रुमाल। ये समधी तोला लाज नहीं, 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 समधी तोला लाज नहीं। ये ओ तोर ददा हे अउ भैंसा के ददा। अई दीदी, का हो गया? अई सुनेस या का किस तेला? अई एला लाज नहीं लागे यार। हमर ददा ल भैंसा के दलाल कथे बहिनी। ओ तोर ददा हे अउ भैंसा के दलाल। ये समधी तोला लाज नहीं, समधी तोला लाज नहीं, समधी तोला लाज नहीं, समधी तोला लाज नहीं। ये समधी। ए देना या? ले, ले, ये दिया। हाँ, धर, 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 समधी, धर, समधी, धर या, धर या, धर या। अई कहाँ हे पैसा या? मोला ते राजनांदगांव करा हन तेकर भसका दी तइसे लागथे समधी। भाई, ते खुदे कंजूस हस दई, कहाँ पैसा होही तोर करा? ये पार के मऊ धरे हो समधी ने, पार के मऊ धर या, धर या, धर समधी, धर या, धर या। मोला ते हरदीच के मन पूरा भसका दे तइसे लागथे समधी। नहीं, महू लगथे समधी तोर जेब ला काट दे होही या। अइसे? ता? तेकर ले अइसे करतेन का समधी? आई कइसे? तोर खाता नंबर ला देतेस का समधी? आई मोर खाता नंबर ला कहेस या? हाँ, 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 हाँ। आई मोर खाता पूरा फुल हे समधी। तोर खाता फुल हे? हाँ। समधी? अउ तोर हा घोलेंदा भांटा। का भी समधी महाराज? तोर खाता ल केहेंव समधी। आई खाता ल पूछथस या? हाँ। मोर तो आधार लिंक नइ आय। तोर आधार लिंक नइ आय? हाँ। ए समधी। का होगे? ते हर राजनांदगांव करा दवई बेचत रहेस का? आई, ते देख के चिन्ह डरेस या? मैं एक घाम चिन्ह डरथों समधिन, हाँ। अइसे बात हे का? एकदम जोर जोर से चिल्लात रहेस या। कइसे कहत रहेस? ले पेट दर्द की दवई ले, ले माड़ी कान फूटे की दवई ले। कहीं लागथे या? डोकरी मन ला जवान होय के दवई ले। तो लाज लागथे समधी, गोठियाथस ते। ए समधिन। का होगे? अब ओतका दवई ते एके झन बेच डरथस या। का समधी? हाँ। अतिक बड़ बस्ती में एक झन बेच डारहूँ या। त तोर संगवारी अउ हे? का या? त कहाँ हे? एड़ा ले से लहुट के देख, वहाँ पीछू में बइठे हे या। वाह, वाह, जति बर वाह, दाढ़ी वाला हरे केथस या। आँखी कान हे एकदम ललिया गे हे मान से समधी। अउ तोर ह चिंगरी बरबट्टी। हाँ, झटका मारथस। ऐ, ते झटका मारे के बोलथस समधी महाराज, झटका नइ मारूँ। ए समधिन। हाँ? मैं तोर खाता नंबर ला कहत रहेंव समधिन। ऐ, ते मोर खाता नंबर पूछिस ना? हाँ। मोर फिंगरप्रिंट नइ बताय या। फिंगरप्रिंट नइ बताय समधिन? हाँ। माँ कसम, हमर तीन तीन झन समधिन हे, फेर कहीं से नइ बताय कथे जी माँ से। ए समधिन। हाँ समधी महाराज। ते ह ऊँट रेंगाय ल जाथस का या? ऐ, ते मोर कपड़ा देख के चिन्ह डरेस का या? मैं एक घाम चिन्ह डरथों समधिन ईमान से। ए समधिन। हाँ? त तुँहर घर तो ऊँट अब्बड़ अकन होही। अई अब्बड़ अकन या, अब्बड़ अकन। अब्बड़ अकन हे? हाँ हो। अउ भेड़ी कतका अकन हे समधिन? हमर घर ना भेड़ी 1000 हे, 1000। 1000 हे? हाँ हो। अउ सफ्फो भेड़ी अउ ऊँट मन ल ते एक झन चरा डरथस या? का या, तो लाज नइ लागे? अतना कर ऊँट अउ भेड़ी मैं एक झन चरा डरहूँ या, तोला कथों। अइसे? त तो भेड़ी वाला मन कहाँ हे? मोर मालिक हे ना? हाँ, हाँ। वहाँ दे। वह बाली पहिने ते हरे? हाँ हो। मोट्ठा असन हे ते हा? हाँ, उही हरे। वह बांस ला धर के वो हला डरथे समधी। का या? अउ परी ला नइ पीट सकत होही। वो काबर अब्बड़ गर्राथे। बांस ला धरही कहाँ उठा डरही गा। नहीं, सब तक जतिया। ए समधिन। हाँ। अउ भेड़ी कइसे नरियाथे? ओला ते जाने या। अइसे? हाँ। रुर, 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 रुर। इसने नरियाथे नहीं? हाँ, वो ते अच्छा जानथस या। अच्छा, ए समधिन। अउ ए जइसे करतेस का समधिन? ऐ कइसे? ते कर लेते हमर घर जातेस का समधिन? ऐ तुँहर घर जाहूँ? हाँ। ऐ सुनत हस समधी? हाँ। तुँहर घर जाए बर तो जाहूँ या। हाँ, हाँ, हाँ। फेर मोर एक ठन शर्त मानबे त जाहूँ या। समधिन, हाँ? हम तोर बात ला मानबो न या। ए, मानबे ना? मानबो समधिन, हाँ। ए, सुनत हस समधी? हाँ, हाँ, हाँ। अभी खेत खार के नंदई चलई चलत या। चलत हे या, एकदम करगत तू वही चलत हे मान से। त मैं नींदे बर जाथों। हाँ। त मोर आत ले ना, हाँ। घर के सरी बुता ल करके रखबे, तब भेजहूँ या। समधिन, हाँ? हमला सफ्फो बुता करे ला आ जथे या। आ जथे ना? यहाँ तक से हम तोर गोड़ ले तक चपक डरबो समधिन, हाँ। ए, सुनत हस समधी? हाँ। अब मैं खेत ले आहूँ ना? हाँ, हाँ। त मोर खेत के आत ले पानी भरबे, बर्तन मांजबे, झाड़ू पोछा करबे, तब भेजहूँ या। समधिन। हाँ? हमला भरे ल तक आ जथे समधिन। आथे ना? हाँ, पानी भरे ल आ जथे समधिन। अइसे? मान ले एदे मन पूछही। हाँ। ते तो को दिन पानी नइ भरत रहेस रे बल्लू भैया कहिके। हाँ, हाँ। त हमर घर भैंसी बर भरत हे कहि देबो समधिन। अई? त ते मोला भैंसी कबे? वो मैं तोला एकदम प्यार करत हों ईमान से। हाँ, अब अरे, चल जाबो समधी। अइसे? हाँ। चल, चल, चल समधिन, चलिए, चलिए, चल। चल समधिन, चलियो, चलियो। ए समधिन, बने मोर हाथ ला किटकिटा के धरे रह या, अउ तोला कोनो कर भूख लागही ना, त मोला बताबे या, त लंबा लंबा नड्डा खवाहूँ समधिन। हाँ, फेर तोला देखे, ए टुरा ह काकर चप्पल ल चोरा के लेगत हे। उही ल मोला कथिस, "चप्पल ले दे भाई," कहिके, तेकर बर मैं चप्पल नइ लेतों मैं हा। अउ काकर चप्पल ल चोरा के लेथे? अरे! काय? अरे काकर चप्पल ला चोरा के लेगथस रे? या एकर सारी मोर सामने जात हे, देख मरी मरत हे। देखे, चप्पल ला मोर सारी समझत हे। अरे पहले पीछे मुड़ के तो देख। वाह, वो थमला लब्बू कीर्ते हे। कोन चप्पल हे रे? या तोर सारी हे। अरे बुद्धू, पहले पाछू डहर तो पहले देख। वाजी में एकर सारी बहुत विचित्र आदमी हे जे। भाटो। हाँ? तोर भाई ह त पैसा नहीं दिस गा? ओ कहाँ दिही कंगाल ह? ता? ए त दे ना भाटो तेहा गा। अच्छा, मोला केहे? हाव। हाव। ये ले। होगे भाटो। हाँ। अउ सुनत हस या? का? तेहा हमर गाँव आबे ना 17 तारीख के भाटो। ठीक हे। त हमर दीदी ला संग में लाबे ना। जरूर लानहूँ। लाबे भाटो। जरूर आहूँ। सही में आहूँ। नहीं भुला। सही में आहूँ। ये दई, ये दई, ये दई, ये ददा, ये दई। आई कैसे होगे समधी? काला बताओं समधी। आई कैसे होगे या? ये दई, ये दई। का होगे? का बताओं समधी। आई काला? पिचकुला गे समधी। आई का हे या? ये दई पिचकुला गे समधी। आई का हा? मोर मिट्ठू हा समधी। आई? तोर मिट्ठू हा? मोर मिट्ठू हा समधी। आई? त या ना रे मोर मिट्ठू। मिट्ठू ला इंदे त इंदे जगह म धर के लाबे, त पिचकुलाबेच करही दई। एला मा पिंजरा म धर के लाए रहतेस या? ये पीहूँ कहाथे समधी। पीहूँ कहाथे? हाँ, पानी पिया देते समधी। आई ले बाद में पियाहूँ समधी। ऐसे? तय? पिया देबे समधी। आई ले पिया दूँ या? हाँ, हाँ। आई सुनत हस समधी? हाँ। तोर भाई अउ दीदी मन सन ना? हाँ, हाँ। हमर गाँव घूमे बर आबे या? आबे या। आबे ना? ये आबे समधी? मया लत समधी, झन भुला, झन भुला, झन भुला दे। ये हा या। चलना सीता, चलना सीता। देखे, ये टुरा ह मोला सीता समझत। कस रे, तिहा रामलीला करे बर आहस रे? वाह, ते हरस जी। वाह रे पुचपुचा, नी देखत हो, कैसे फटकत तेला? एक नंबर के सारी ही मान से। भांटो। हाँ? ए दे हमन ला दीदी के संग ला झन छोड़बे गा। नहीं छोड़ो। अब हमर संग ला मया ल धरबे भांटो। हाँ। ले हमन जात हन ना। ठीक है, खुश रहो। भांटो। खुश रहो। पाँव परत हँव दीदी। ऐ समधी। हाँ। ले मैं घर जात हँव या। ऐसे घर जात हस समधी? हाँ समधी। सुनत हस समधी? काला या? मैं अभी ओको पैसा नहीं धरे रहूं समधी। आई, मैं तोर सकल ला देख के जान डारे हंव या, ते कहाँ पैसा धरबे कहिके। मैं सही सही बताथंव समधिन। ता? मैं अभी ओक्को पैसा नइ धरे रहेंव या। हाँ? अउ आहूं नहीं समधिन। हाँ, लाबे या। तहन अब्बड़ अकन पैसा धर के आहूं समधिन। आई, अब्बड़ अकन लाबे वो। अउ तोला अच्छा अच्छा खउवा खवाहूं समधिन। आई, मोला खउवा खवाबे? हाँ। ता मोला का खउवा खवाबे दाई? तोला बाबा जी के ठुल्लू खवाहूं समधिन। आई, लाबे समधिन, अब्बड़ खाथंव या। खाथस ना? खाथंव या। ले बिल्कुल लाबे ना। अरे! काय? वाह रे पुचपुचहा, तोर घर ल जाना हे कि नहीं जाना हे रे? जाबो जी। नावा पानी खाना हे कि नहीं खाना हे? खाना हे, तोला खाना हे, मैं नहीं खांव। देखे, नहीं तो रुके के मन हो, रुक जा रे भाई। हाँ, चल ना त जाबो। चल त। चल, चल, चल। चल। चल संगवारी हो, लेवा के लेगे बर तो लेगत हों, ना तो मैं एकर नाम जानों, ना तो एकर काम जानों, अउ कहाँ तक बढ़े, कइसे पूछों, पूछों कइसे? अरे, घर में चले ले। ये पहिली गवन के राखी, लावा तो भाई तो। मैं कैसे पहिली गवन के राखी। पहिली गवन के राखी, मने भाई तोला। मैं कैसे बोलूं? डर लगथे मोला, डर लगथे मोला। बीच रद्दा म पूछत हस, डर नइ लागही तोला? लेकिन पूछना तो जरूरी हे। लेकिन पूछों त पूछों कइसे? आज तक तो कोनो लड़की सन मैं बात ही नइ करे हों। ते लड़की सन में बात नइ करे हस, त ते कोंदा बोले बर नइ गोठियाय। अबा, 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 अबा। लेकिन पूछना तो जरूरी हे। चल कोई बात नहीं, हिम्मत करके एक बार पूछ के देखत हों। ए, सुनत हस? भैरी हे, भैरी हे। चट, चट, चट। लगथे नहीं सुनिस हे। एक बार अउ चिल्ला के देखत हंव। ए, सुनत हस? तुमन मोला केहेव का? वो हल्का हल्का सुनत जी। हाँ, हाँ, तुही ल कहत हों। तोर नाम का हे? मोर नाम तो चंदा हे, चंदा। वाह, एक नंबर के नाम, हाँ। एकर नाम चंदा, एकर नाम सूरज, मोर नाम चंदेली। वाह, क्या प्यारा नाम है, सूरज का चंदा। कहाँ तक पढ़े हस? मैं तो एको अक्षर नइ पढ़े हों, मैं तो अनपढ़ हवों। अब का कांदा पी पानी, का कांदा पी पानी, खा, खा, पी, खा, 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 खा। का एको अक्षर नइ पढ़े हस? नहीं। का काम कर लेथस? गोबर, कचरा, छेना, लकड़ी, ये काम ला करथों। वाह, बहुत जबरदस्त काम। हाँ, इतना गोबर बिनबे, इतना गोबर बिनबे, आहा, ऊंच ऊंच के खरही करबे ते। वाह बाबूजी वाह, मोर बर बाई खोजेस अउ तोर बर बहू खोजेस, वो भी अनपढ़ गंवार। हाँ? अरे, चल रे। मैं कैसे बोलूं वो, मैं कैसे बोलूं वो, मैं कैसे बोलूं वो, मैं कैसे बोलूं वो। माँ, ए माँ। आई आगे बेटा। बाप रे, तुम्हारा। आई खुशी रह बेटा, खुशी रह। कस ओ? काला हो? लइका आइस हे। आई तो सियान। अउ तोर बने टुप टुप पाँव ल परथे। आई परी तो यो। अउ मोला कुकुर बिलई बरोबर भूंकत। आई, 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 लइका ह भुला गिस होही तइसे लागथे सियान। कइसे करबे? आई परी, परी हो, परी ले, हो। कइसे करबे? चल जी, काली उड़ीसा डहर गे रहेन हम हा। उहाँ के लक्ष्मी सोहई पहिनाएन, आज राजनांदगांव डहर के पहिना देथन लक्ष्मी सोहई, हाँ। चंदा सोहे चांदनी अरे, अउ सूरज सोहे घाम रे। ए गाम ला सोही सोहे आखी रात रे। मैं तोला कथों बेटा, आई मोर घर मोर दुआर बेटा, तो कहाँ खड़े रहूं चंदा नहीं तो? में नहीं रहता। अरे, या तो बेटा, या तो। हाँ। अई, मैं तोला देखथंव बेटा। हाँ। सब अच्छा बने बने दिखथे चंडाल। त ये का हरे रे? हैं? ये का हरे रे? ते येला कथस डोकरी दाई? हाँ बेटा। हम बरदिहा के जातन वो। अरे दाई, हरस बेटा, हरस गा। जिही कर पाथन, तिही कर नहाथन डोकरी दाई। नहाय लागथे बेटा, नहाय ला। ये हमला सुभित्ता लागथे। ते चंडाल रंग रंग के गोठियाथस। मैं तोला पूछथंव बेटा, हाँ। तुमन ला मैं बने बने बहू लेवाय बर भेजे रहे हों। या बेटा हा घुसा घुसा म घर में निंगे, अ ये तहूँ ल देखथंव बेटा, त बहू कहाँ रे चंडाल? ये डोकरी कहीं खा पी ले हे का कथंव मैं? जिमी कांदा खा हस। यही तो बहू कहाँ हे गा? बहू कहाँ हे, बहू कहाँ हे? डोकरी दाई। हाँ बेटा। नवा नवा बहू आथे। अरे आथे बेटा, आथे। एक मुठा अगरबत्ती। अरे धरू बेटा। मार फूलबत्ती। अरे धरू। बढ़िया सजा ले। अई सजाहूँ बेटा। अउ तोर बहू के आरती उतारत नहीं नानस। त बहू छ नहीं हे त दुवार में खड़े हे डोकरी। अरे, ये तो भीतरी डहर नी ना दे चंडाल नी तो। बिना आरती करे नान डरबे। अई तो केहे का खड़े हे गा? वो दुवार में खड़े हे या। दही मोर बहू। अई ये तो पानी हो। पाँव परत हँव। ये देख खुशी रह बेटी, खुशी रह। अई ले चल बेटी, तोर बाबूजी हरे, पाँव पर ले हो। अई ले बेटी, पाँव पर ले हो। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटी, खुशी रह। ये बाबा। काय जी? आलू मुनगा बरी। हरे हरे। तो डौकी चुचरे तरी तरी। अरे। मोर खटिया रे गाँव से, मोला ते कब चुचर के देख डारे चंडाल नी तो। खाहन डोकरी दाई, खाहन या। आई, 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 काला खास बेटा? दार बरी केरा। ये दाई। पुछैया डौकी मेरा। अरे! मोर बाई ते का कहाथस रे? खाहन बाबा, खाहन जा। काला खास बेटा, काला? वह तीन डिस्को जर रायता ल पी के डोकरी दाई। ते रहिता के बात ला केहेस बेटा। हाँ। आज हमर घर नवा नवा बहू आथे कहिके। अई तुहर मन में सलगा बरा रांधे हँव का? सलगा बरा के अई सलगा बरा रांधे हँव। ला दे डोकरी दाई, दे वो, दे वो, दे डोकरी दाई, का दुख ला बतावँव बेटा। तुमन ले रे नान गाँव का आज कहीं पहुँचे कहीं सुने हँव। हाँ, हाँ। त दाल ला अभी बोरे का पीसबे रे। डोकरी नहीं तो तोर बर सलगा बरा रांधे हँव बेटा, खाबे रे। खाय बर बइठ गे त पीसबे रे। आई, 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 मैं तो रांध उंध के रखे हँव बेटा। हाँ। फेर का बतावँव बेटा, तुँहर का चुचरी सुरता करत रहिस रे। मोर या। आई त बताहूँ, बेटी मोर बहू लेवाय बर भेजे हँव, ले यही तन घर डहन भेजत हँव कहिके, ते घर डहन जावत हस बेटा। हाँ, हाँ। ते घर नी पहुँचे रबे, सलगा बरा तोर घर में पहुँच जाही रे। अइसे? हाँ बेटा। त ये मुरई ल उहू म डार देबे। चल चंदा। रंग रंग के गोठियाबे, देख ले। माँ, आई? ए माँ। आई, का होगे गा? माँ। हाँ बेटा। मोर कपड़ा मन पैकिंग होगे माँ? आई, तोर कपड़ा लत्ता ल गा? आई, सब साफ करके रख डारे हँव बेटा। नान माँ बैग ला। आई, काबर गा? नौकरी में जाहूँ माँ। अरे, ये ह कइसे गोठियाथस बेटा? आज एक बहू नाने से वाजे जाहूँ कहि कथस। आई तो तोर मन हे जायज कि नहीं गा? हाँ माँ। ले ते ले, मैं बहू ल कहे रहे तो कपड़ा लत्ता ल जोर दिही गा। कोन ला कहे? आई, बहू ल नहीं कहूँ तो कोन ला कहूँ बेटा? कोई जरूरत नहीं बोले बोला। अरे पीखा का डर के। हाँ, तो पीखा खा गे हो। कइसे गोठियाथस, बहू ल नहीं कहूँ तो कोन ला कहूँ चल? अरे, तोर बहू एक अक्षर पढ़े नहीं हे, अउ ते मोर साथ भेजना चाहत हस? आई, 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 ये कइसे गोठियाथस बेटा? तोर बाबूजी बताय हे, उहाँ बड़े बड़े स्कूल हमर बहू रंग रंग के पढ़े कहिके। माँ, बड़े बड़े स्कूल रहे नहीं होय, पढ़े ल होथे, गढ़े ल होथे। अउ तोर बहू एक अक्षर नहीं पढ़े। आई, आई, कहीं नहीं पढ़े बेटा। एक बूंद नहीं पढ़े। आई, आई, आई। मैं जब नौकरी में जाहूँ, आई, जाबे। बड़े बड़े ऑफिसर से मोर से मेल जोल होही। हाँ, बेटा। ओ मोला पूछही, तोर बाई का पढ़े, का अनपढ़? आई, आई, मैं तोर मन के बात ला जान डरेंव बेटा। ते नौकरी में जात हँव कहि कथस। हाँ, माँ। तोर बड़े बड़े साहब मन पूछही, तोर का श्रीमती का पढ़े कहिके, त हमर बहू ते अनपढ़ के अनपढ़ के। अनपढ़, पूरा अनपढ़। त मोरो बात लेकिन गांठ बांध के रख बेटा। हाँ, माँ। आई ते नौकरी में जात हँव। जइसे तोर बर नान के। ये हे बेटी चंदा। हाँ बाबूजी। लइका नौकरी में जात हे बेटी। हाँ बाबूजी। ते ओकर पीछे लग जा। हाँ। तोला कहीं कही त मोर नाम ले देबे बेटी। हाँ बाबूजी। ले जा, जा। कोन किहिस बैग ला छुए बर तोला? बाबूजी बोलिस स्वामी। बाबूजी बोलिस तोला। कोई जरूरत नहीं मोर साथ तोला जाए के। नहीं स्वामी, मैं तोर साथ में जाहूँ स्वामी। मोर साथ में जाहूँ कथस। ना तो तोला मोर साथ में लेगों, ना ही तोला घर में रहन दों। हे माता रानी। बेटी चंदा। हाँ बाबूजी। आज तैं मोर कोरा म हस बेटी। हाँ बाबूजी। आज लइका नी लेगिस, कोई बात नहीं है। हाँ बाबूजी। चल घर डहर चल बेटी। हाँ बाबूजी। आई, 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 सियान। हाँ, हाँ। आई, सुनत हस ओ? काला वो? घर में रहते हो तहन अपने अपन गोड़ हाथ बड़ पिराए पिराए असन लागत हे। हाँ। त जाने गाँव में कोई डॉक्टर होही तेला बला लेते। हाँ। आई, सूजी पानी देवे के बड़ मन होथे सियान। अइसे? हाँ, सियान। जतक बेर ले आहे ततक बेर के मार बंधे भाजी, मार आलू, मार भिंडी, मार रमकलिया, आमा चटनी चाट चाट के खावत हे, त एकर तबियत ह खराब नी होही वो। आई, आई, त ये भात साग ला मोर मुंह म खात, तोर मुंह म खात? तोरे मुंह म खाहत, हाँ। त थोकन देख लगा के नी खाते वो। आई, आई, त मैं तोला बने असन कहा रे, डॉक्टर बला, जल्दी जाके बला। ले जावत हों भाई। हाँ। हे डॉक्टर भैया, राम राम गो। हमर यहाँ श्रीमती के तबियत खराब हे अउ तोर सूजी पानी जल्दी धर के आ। हैं? ले ठीक हे, जल्दी आ। आवत हे, आवत हे। आई, आई, आवत हे। हाँ। त डॉक्टर ह त अभी निकलत होही घर ले वो। हाँ। त डॉक्टर के आत ले बने नहा खोर के फ्रेश हो जाते हैं। हाँ। त जा ना तोर बहू ल कह दे मोर बर गरम पानी कर देही वो। देखे दाई हो, त ओतका बात ला बहू ला ते नी बोल सकस वो। आई, आई, त ये मोर बहू हे, तोर बहू हरे वो। सुने भैया, ये बस्ती में लमसेना मैं आगे ते आगे हूँ। याद करके, सुरता करके कोई लमसेना मत जाहो। देखत हस मोर बारा बिंदरी खरवात त जल्दी जा ना ते हवो। जावत हों, जावत हों। जा, जा वो। हे बेटी चंदा। हाँ बाबूजी। सुनत हस बेटी? हाँ। तोर सास के तबियत बहुत जोर से खराब हे वो। हाँ बाबूजी। एक हुंडी गरम पानी कर ले, अउ बखरी डहर लेके मढ़ा देबे, अउ तोर माँ ल कबे, ये गोड़ हाथ धो ले माँ कहिके। जा बेटी। माँ, ए माँ। अरे का हो गे? ए ले माँ, गरम पानी बाल्टी डहान हे, गोड़ हाथ धो लेबे। आई, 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 लग हाथ गरम कर डरिस हो। हाँ, माँ। आई, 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 आई। आई, ए दाई। आई, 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 जानत हों, जानत हों। आई, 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 आई। ये दादा। अब कइसे लागी? नून छू लागी। छू लागी। रस बूढ़ा था, बकबिक, बकबिक करत हस। बाबूजी। ओए बेटी। ए बाबूजी। ओए, ओए। मैं दू चार दिन बर मइके जाहूँ बाबूजी। सुनत हस बेटी चंदा? हाँ। जेन ढंग से ये घर में ते बहू बन के आ हस, हाँ बाबूजी। ओइसने मैं ये घर में लमसेना बन के हावों बेटी। हाँ बाबूजी। एक भाखा तोर सास ला पूछ लेते हो। माँ, ए माँ। अरे का हो गे? माँ। हाँ? मैं दू चार दिन बर मइके जाहूँ, माँ। दाई! आई दू चार दिन बर मइके जाहूँ कथस। हाँ, माँ। आई त दू चार दिन बर काबर जाथस? हाँ, माँ। पूरा जिंदगी बर जा। घूर घूर ही जा तड़के नहीं तो। बाबूजी। ओए। जाय ल बोलिस बाबूजी। जाय ल बोलिस हे? हाँ। ले चल बेटी। हाँ बाबू। तोल बस स्टैंड छोड़ देथों। हाँ बाबूजी। ले चल गा, ले चल, ओ मोटर वाला, ले चल, ओ मोटर वाला, ले चल। रुक तो जा, रुक तो जा, अबे बोल जा। बेटी चंदा, हाँ बाबूजी। ये जतका हमर दाई दीदी बइठे हे ना, हाँ। ये मन हमर धमतरी मोखा जवइया हरे वो। हाँ बाबूजी। इकरे मन संग चल लेबे, हाँ। अउ दू चार दिन रहिबे, अउ आ जाबे बेटी। हाँ बाबूजी। समधी ल भेंट पले कहि देबे बेटी। बाप रे बाप। ले जा। खनकावत चूड़ी, खनकावत। आबे ओ कही, आबे मोर अंगना, आबे ओ कही, आबे मोर अंगना। इही मोर मया सखी, इही मोर मया सखी, मोर सखी। आहू रे भैया, आहू मोर अंगना, आहू रे भैया, आहू मोर अंगना, आहू। सावधान, सावधान। बहुत बेर के ते बक बिक, बक बिक, बक बिक, बक बिक करत हस ते। अइसे मुड़ी मत हला। ते ओकर घर के कइसे ते खीरा ल चोरा के भागे हस ते हा? तोर नाम से रिपोर्ट आहे, मैं बता देत हँव, हाँ। तहूँ गिजिर गिजिर हाँसत हस। तीनों कोई रहे ते में। तुँहर घर भर के सफ्फो को रपोट दूँ, मैं बता देत हँव। लेग जा, लेग जा करत हस ते हा। एक घांव कल छूट कर देत हँव मैं, समझत हस नहीं। ना चीखा, ज्यादा चोट्टा मत बन, मैं बता देत हँव। या इंस्पेक्टर सूरज सिंह, भखारा थाने से राजनांदगांव थाने पर बिल्कुल आने वाला है। हाँ, चलना चाहिए स्टेशन साहब को लाने के लिए। हाँ, ये डोड़ो डोड़ो हवलदार। ये देखे ना, बस स्टेशन में ताय बर आ गे, फेर साहब ह नइ दिखत। हाँ, अउ बिल्कुल त 9 बजे आ जाबे कहत। चल, आधा घंटा अउ देख लेना चाहिए। हाँ, ये डोड़ो डोड़ो हवलदार। लगथे साहब के आना कैंसिल। यहाँ तो 12 बज गे, फेर अतका बेर ले पता नइ हे। हाँ, तेकर ले चलना चाहिए थाना में अपन। का हे, काम धाम तो करनाच हे अपन ला, ड्यूटी बजानाच हे, बजाना हे। तेकर ले अपन थाना में जाबो, रहना। हाँ, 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 हाँ। मैं थाना डहन नइ जाँव, आज हमर हवलदारिन कर जाहूँ। काबर अब्बड़ दिन हो गे, 4 महीना हो गे ईमान से हमर हवलदारिन ला हम नइ देखे हन। अउ एक तो बीच में वो ह अभी तीजा पोरा तक गे रहिस हे, मार ठेठरी कुरमी धर के आय होही। जाबो तहन हम खाबो, हमर हवलदारिन कर लेके मुलाकात करके आ जथन। हाँ। छिन भर छूटे नहीं तोर सुरता, सपना में छनना। तोर सुरता, दिन भर छूटे नहीं तोर सुरता, सपना में छनना सुना। ले देखे, घर में आ गे, फेर हमर हवलदारिन नइ दिखत हे। हाँ, तोर चाची ल देखे हस नोनी? तोर चाची ल वो, अउ हमर घर हमर बेटी मन ला देखे हस? ये दे चिटोपट नइ करे हे। तोर मौसी ल देखे जी? ते तो मोला मौसा मानबे जी। का? ते मोला मौसा मानबे? वो तोर माँ के छोटे बहिनी हे वो हा। अउ तोर पापा मोर साढ़ू हे, त ते मोला मौसा नइ कहिबे? अच्छा कहत हस, अहा कहत हस। देखबे, भेजबे ईमान से, तोर मौसी ल भेज देबे। हाँ, हाँ, भेजबे, भेजबे। ले दिखबे नइ करत, हाँ। आई, हमर घर तोर बहिनी ल देखेस या? आई, कहाँ हे? देखबे, भेजबे बहिनी ना। ए टूरी के मारे में हलाकान हो गे वो। बिहने के निकले हे। माँ, मैं हरदी म गणेश माड़े हे, तेल घूम के आत हों किहिस हे। अउ बिहने के निकले बहिनी, यहाँ मुंधेरहा होल जात हे, अतिक जान ले नी आहे या। अउ हमर घर हवलदार बहिनी, एक हफ्ता पहिली फोन लगा हों, आत हस का वो घर कहिके, त नइ आंव किहिस हे। अउ ठउका च फोन लगाथे बहिनी, मैं आंव कहिके, ले चल घर डाहन जाहूं, इतमन कुटकुट ले मार डारही या। का जादू डारे ओ रानी, का जादू डारे, का जादू डारे ओ रानी, का जादू डारे, का जादू डारे ओ रानी, का जादू डारे, का जादू डारे ओ रानी, का जादू डारे। देखे ना? आई, आगेस वो? ए दो पानी, पाँव परत हों। खुश रह। त यहाँ का आशीर्वाद देवई ये तोर? का आशीर्वाद, का आशीर्वाद दे कथस ते? हाँ? 1 घंटा हो गे, घर के कपाट इसना खुल्ला, ना टूरी मन नइ हे, अउ ते कहाँ जा रथस ते में या? आई, दू झन टूरी मन घर में सुते हे या। हाँ, हाँ। अउ छोटे टूरी घूमे बर गे हे ना। हाँ। अतिक जान ले नइ आहे, बिहने के निकले हे या। अइसे? बिल खोजे बर गे रहेंव दई। ते ह टूरी ला खोजे बर गे रहे हस? आई, गे रहेंव या। ते वो कौशल बंजारे घर डहर गे रहे ते ह? ए, कोन कौशल बंजारे दई? कोन कौशल बंजारे? तोला उ बताथे इंचक मन ह ते ह। का बताथे हो? वो सतीश निर्मलकर ह। हाँ? वो कौशल बंजारे ल देख के तोला अब्बड़ मुचुर मुचुर करथे कथे। का दई? वहाँ काकर काकर सन भरमथस ते ह? ते काकर काकर सन भरमथे कि मत के कर घर ले इसने सुन्ना पारथस ते जा रहे थे ते ह। आई? तो सोच बार का कर लेबे, आई? का कर लेबे? का कर लेबे? का कर लेबे? माँ कसम, मैं हमर घर हवलदारिन ला एक घाव पटक देंव मैं। हाँ, हम एक घाव पटक देन। अब एल मैं धुक धुक के, धुक धुक के नहीं। आई? एल हवा दे दे, देख मारहूँ। तभे तो कथों बहिनी, आजकल की नारी सब पर भारी कथे, हाँ? ते हमर बर भारी पड़बे ते, हाँ। ए घर ले निकल दे, हाँ? आई? कोई जरूरत नहीं है। ये देखेस बहिनी, 14 साल होगे मैं तुंहर हरदी बस्ती में शादी होके आए, हाँ? भैया ल भैया, कका ल कका, भांटो ल भांटो मानत आवत हों, हाँ? अब ए कोन सतीश, कोन कौशल तेकर सन मोला भरमाथे? तभे तो कथों बहिनी, अंडा के जर नहीं, माई लोगन के घर नहीं, गली म डउका, ओली म लइका, का मैं तोर मार खाए बर घर में रहूं? अरे मार खाए बर मैं नहीं रहूं घर में वो। मैं नहीं रहूं तोर घर में। चल, मैं नहीं रहूं तोर घर में। चल टूरी तोर नानी घर जाबो। चल बेटी, चल। मत जा बेटी, मत जा। चल तोर नानी घर जाबो। मत जा बेटी। चल। आ तो पिक्चर लेगहूं, पिक्चर देखा बर। आई। आ तो नड्डा खवाहूं बेटी, नड्डा। आई, कहाँ लेगबे टूरी ला? एला? हाँ? एला पिक्चर देखा बर लेगहूं बेटी ला। आई। अबे टूरी ते पिक्चर देखा बर लेगहूं कथस। हाँ। अबे टूरी लेगे बर लेगबे। हाँ, हाँ। फेर अब्बड़ पछताबे वो। अपन के बेटी बर कोई पछताबो हम, हाँ? आई बेटी त अपनेच ए, हाँ, हाँ। तभो ल पछताबे वो। हमर बेटी वो, हमर बेटी, हम नहीं पछतान ते। आई, कइसे पछताबे जानथस? ले बता तो तमे। आई ए टूरी ला अतिक बर देखत हस। हाँ। ए टूरी बाढ़े बर तो बाढ़ गे हे। हाँ, हाँ। हाँ, फेर पिए बर नी छोड़े हे। त मोर कर तो कहीं सामान नी हे, मैं काला पिया डरहूं। का? तोर कर तो सामान अच्छा नहीं हो, काला पियाबे। इही छमल गुनौल हो गई मान से। आई मोर कर हावे वो। तोर कर हावे? त? तोर कर का चीज हे या? आई मोर कर ना? हाँ। मोर कर तो अतिक बड़ निप्पल हे या। एक काम करते हैं। काला? ओ निप्पल ल ते घर में छोड़। हाँ? अउ ये ते यहाँ से निकल। आ बेटी तोर पिक्चर लेगहूं, आ। आई, हाँ। ते कइसे रटन धर देस पिक्चर, पिक्चर की टूरी को? आन तोर टाकीज लेगहूं, राजनांदगांव। काय? ओ टूरी के तो अभी पेपर चलत हो। एकर पेपर चालू हो गे। त? तोर कैंसिल हो गे बेटी, जवई वो। त टूरी कहाँ लेगबे, पेपर चलत ता कथों वो? ते पेपर में ध्यान ल दे। त? तोर पिक्चर देखना बंद। त का कहत रहे जानत हस? हाँ, हाँ। टूरी ल मन लगा के पढ़न दे। हाँ, हाँ। अउ चल हमला टाकीज डाहन गढ़न दे या। ते जाहूं कथस या? त? ते जाहूं कथस? जाहूं या। ये कोचरहा, कोचरहा लुगरा पहिन के ते जाबे ते में। आई? तोल कहीं लागथे? लुगरा ताय वो। ए मोरे लेवल हरे त पुराना हो गे, उहला बने असन ल नहीं पहिने रहतेस। त कइसन बने असन ल पहिनो तिही बता दे दाई। सुनत हस? हाँ? तोला पहिली देखे बर गे रहेंव। आई गेत रहेस या। अउ मार सलवार सूट ला पहिन के ते निकलेस या। आई आ रहेंव। आ रहेस नहीं? हाँ? चाहा धर के। आ रहेंव या। उसने सलवार सूट ला पहिन के आबे। अच्छा। मार टिकट ला लेबो। टिकट ला? अउ सलवार सूट वाला मन ला आघू में बइठे बर देथे कथे। अइसे का? हाँ, दोनों को बिड़बो आघू में। अउ पिक्चर ला देखबो। पिक्चर ला देखबो। अई ले मैं सलवार सूट पहिन के आथों, ते टिकट ला कटा के रखे रह ना। तो बहुत जल्दी आबे। बहुत जल्दी आहूं। ठीक है। बाय। टाटा। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया। हवलदार का पता नहीं है। कोई बात नहीं, हम अपना सामान स्वयं उठाकर चले जाते हैं। चलो। वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। ओ, लगता है यही हवलदार है। ऐसा सोया है जानो मानो इसका बेडरूम हो। जाग जाओ बेटा, उसके बाद तेरे को बताते हैं। अरे ओ हवलदार! पीछू डहर ले मत कोचक ना, पुष्पा तो होगा वो। ओ, हमको पुष्पा समझ रहा है। कोई बात नहीं बेटा, एक बार जग जाओ, उसके बाद बताएंगे कि कौन पुष्पा है। अरे ओ हवलदार! ए, आलू चना ल मत रांधबे पुष्पा, फाजिल बनाबे या। लगता है हवलदार बहुत खाने पीने वाला है। जाग जाओ बेटे, उसके बाद तेरे को बहुत खिलाएंगे। अरे ओ हवलदार! प्याज भाजी अउ गोंदली भाजी ल कम रांधबे पुष्पा। ओ, लगता है बहुत भूखर्रा है। अरे एक बार जग तो जाओ बेटा, उसके बाद तेरे को बहुत खिला खिला के खिलाएंगे। अरे ओ हवलदार! पंखा ल चालू करबे का पुष्पा? ओ, जग जा बेटे, उसके बाद तेरे को हवा खिला खिला के जगाएंगे। अरे ओ हवलदार! वो पहला बटन चाहे वो। अरे ओ हवलदार! क्यों बे? कहाँ गए थे इतने टाइम से? स्टेशन तो गए रहेन साहब। स्टेशन गए थे तो फिर क्या हुआ? तो फिर क्या हुआ? आपका है ना कैंसर। आपका है ना कैंसर। कहाँ गए थे इतना टाइम से? ये दे अंदर में तो रहेन, साफ सफाई करे, नींद लटक गए रहिसे। अच्छा, नींद लटक गए। अरे, तुम्हारे सामने इतना बड़े ऑफिसर खड़ा है, तो व्यवस्था पानी है कि नहीं है? है ना जी। कहाँ पास है? अपने अपने घर पर है। अरे, मेरा कहना है, चेयर है कि नहीं है? त मैं कोन ला चीट डरों कथों मैं? अरे मूर्ख, चेयर का मतलब समझते हो? नो सर। अरे कुर्सी, कुर्सी। Yes sir, yes sir, yes sir. कहाँ है? अंदर के भीतरी में है ना जी। उसको बाहर लाओ। देखे, भारी टिट्टी रहा ईमान से। चल ना, तहूँ मार गारी खवाथस। ले बैठो साहब। क्या बे हवलदार? क्या बे? साला कुर्सी ऐसे लगाते हैं? ये काबर ढेरियात होही कथों मैं? उठस नहीं, मार गारी खवाथस तहूँ हा। ठीक से साफ करो इसको। ये दे। बैठो, बैठो साहब, बैठो, बैठो साहब। बैठो। बैठो। ये दो। साला हमसे मजाक करते हो? मच्छर ही तो नहीं दिखिसे। मच्छर नहीं दिख रहा था। इधर आओ। यस सर, यस सर, बैठो, बैठो साहब, बैठो। लगता है इंग्लिश बहुत जानते हो। यस सर। अरे, बहुत इंग्लिश बोल डालते हो। नो सर। सुनो हवलदार। यस सर। आपसे हमारा मेल जोल तो होता रहेगा। यस सर, यस सर। तुम्हारा, what is your name? मुरई भाटा, मुरई भाटा। साला इंग्लिश जानता है बोलता है। अबे, तुम्हारा नाम क्या है? वाह, नाम ला कथस साहब। हाँ? रुपेश दास मानिकपुरी, एक टूरा दू टूरी। सुनो हवलदार, इधर आओ। यस सर, यस सर। रुपेश दास मानिकपुरी, ये तो समझ आया। यस सर। लेकिन दू टूरी एक टूरा कौन है? ये हमार गोत्र है ना। अच्छा, गोत्र है। यस सर, यस सर। सुनो हवलदार। जी, जी, जी। हम बहुत दूर से आए हैं। हाँ, हाँ, हाँ। हमें जोरों का भूख लग रही है भाई। यस सर। यहाँ आसपास कोई होटल है? है ना जी। जाओ, भागते हुए जाना और दौड़ते हुए हमारे लिए एक प्लेट नाश्ता लेकर आना। Yes sir, yes sir, yes sir, yes sir. अच्छा गरम में क्या है जी? अरे अच्छा गरम में कोयला आगी है। तोर थोथना। अरे जैसा पूछ रहा वैसा बता रहा हूँ क्या? कोयला आगी ल खा डरबो हम हा। अरे बताओ ना जी। अरे हम पूछत हन कोई हुलू गुंडा होही, हाँ। तो छोटे छोटे भजिया होही, ते पूड़ी होही, ते बड़ा होही, ये चीज मन ला बताओ ना जी। अरे हमारे हरदी में बिस्कुट वाला भजिया मिलता है। बिस्कुट वाला भजिया मिलता है? हाँ, हाँ, हाँ। नवा कंपनी वाला होटल है का जी? ये नांदगांव जिला में ऐसे मिलता है ना। अच्छा, अच्छा। हाँ, ले तो जाओ। कितना रुपया प्लेट है भैया? अरे 25 रुपया प्लेट। 25 रुपया प्लेट? हाँ। और वो चटनी का? चटनी का हम लोग फ्री देते हैं। एक काम करो, हाँ। और नाश्ता को रख दो। हाँ। और चटनी वाला को पांच प्लेट दे दो। फोकट का खाने वाले, ले जाओ, यहाँ रखा है। काहे फ्री में देवत तेला काहे गा? अरे सुन ना यार। हाँ, हाँ। वो तेरा पहले वाला साहब का पैसा नहीं दिया आज तक। वो लेगड़ू असन रिहिस हे ते बखत के बात करथस का? वाह, वो दाढ़ी वाला ल दे रहे हो ना? ए, क्या बोल रहे हो? वो पैसा ल कहाथे ते? कब दिए थे पैसा मेरे को? वो 3500 बचे रिहिस हे। हाँ, हाँ। त तोला 4000 नहीं दे हों, अउ मैं 500 रुपया ते अउ नहीं दे हस मोला। अरे देखो, ये पैसा खुद पैसा ये खुद ही खा गया। ले जा रखा है। ला दे। कैसा भजिया? पकड़ो, पकड़ो, पकड़ो साहब, पकड़ो साहब, ओ, पकड़ो। नाश्ता ला लिए। Yes sir, yes sir, yes sir, yes sir. Yes sir. बहुत गरम है बिस्कुट। Yes sir, yes sir. ओ। भारी सुगंध उड़ा।